आजो, आजो हीरा भजने मा, आजो सेवा भाया, भाया ओ। आजो, आजो रे बाबू भजने मा, आजो। सेवा भाया, भाया सुखे दुखेरी खबर लेला, लेला। मारो गावड़िया हागा मारो। आहो, अशा प्रकारे वो सेवा भायान हाक मारे छ। हमार बापू उगरवाडी करतो, जसं को पांडवेरो बोलो, दी कडी म बोलन आपण थोडा थोडा शॉर्टकटे म का। काय रस? पांडवेरो भावा फासारो मांडे डावा। घर मयावा जावा रमे नमे सजावा। भाई वा, भाई वा। दुर्वे धना रे। हा। काई कपाटेती फासो फेकावा रा। पांडवेरो भावा फासारो मांडे डावा। घर मयावा जावा रमे नमे सजावा। दुर्वे धना रे। काई कपाटेती फासो फेकावा। हा, काही कट कर नाकेश ना। करताणी केस खूप काही जुने भजन छे। आप जुने भजन कोई बोल रे कोनी महाराज। आपण काही लडी साल, काही इतिहास साल, घम घम कर्म। हा, जे भजनेती पुण्य व, जे भजनेती उद्धार व, हा, करताणी केस अशा प्रकारो पांडवेरो केर इतिहास सर येतो। महाराज, का किदे, हा, का पंडू राजा यज्ञ लगाडो, हा, का केलागो? नारदे कंठे पोदे मेलो, मार बेट बेटान क, हा, म तो स्वर्गेम छु, म तो स्वर्गेम छु, नरकेम छेचा, पण मन मोक्ष मळरो कोनी। का मळरो कोनी? हा, जिवंतपणी मन काही घडो कोनी। जिवंतपणी माई घडो कोनी। भागवतेम भरोसो इतिहास। हा, एक बाई सप्तान दिनी याडी तुरी। दादी। हा, तुरी दिनी दादी। हा, तुरी दिनी पण कुणस तुरी दिनी? भेसी सार रात पेटा खालदी। अन परभाती काही गोबरेम तुरी पिडी, वो धोताणी तुरी दिनी। सप्तान। अन मर जाय पत यमराजा भूक लागी जन, ऊ तुरी दिनो। ऊ केला, "हे भगवान, हाई तुरी गंधारीच कु।" ऊ केला, "बाई, तुरी कुणस दिनती तू?" ऊ केला, "या सप्तान दान दिनती, सप्तान दिन दिनती, पण गोबरे माईर दिनती नी।" हा, जसो दिया वसो आळो छ, करताणी के छ, पंडू राजान काही घडो कोनी, करताणी पंडू राजा केलागो, अब इतिहास घणो मोटो छ, पंडू राजा यज्ञ, कारण महाभीष नामेरो राजा तो। महाभीष नामेरो राजा, महाभीष राजा गंगार अन ओर नजरा नजर विगी, गंगार कपडा वडगे, गंगार कपडा वडगे, गंगा कपडा सावरी कोनी। ब्रह्मराजा श्राप दे दिनो, ब्रह्मदेव केलागो बाई, हा, परपुरुषे हुड्यांग बाईरो पदर न पळणू, परपुरुषे हुड्यांग बाईरो डील वघाडो न पळणू, हा, तू जर आस तोन लजा छे, लाज छे, तो तू बाई वीस। आणि पच वत्ती ओन, वत्ती जाताणी हेट आहे। हाई प्रदीप राजा, शंतनु राजा, गंगा ओरकती, गंगा भीष्माचार्य, आणि गंगा भीष्माचार्य येगो, ओन बालबच्चा कोनी येगो, आणि शंतनु पुन्हा वो मत्स्यगंधा सोबत वाया किदो, आणि मत्स्यगंधा सोबत वाया करे नंतर विचित्रवीर्य आणि चित्रगंध दी निर्माण व्हे, आणि दी निर्माण व्हे विचित्रवीर्य आंबा, अंबालिका आणि अंबिका, काशी राजारी तीन कुंडी, शॉर्टकटेम केरो छु म। तीन कुंडी वठान लाय, दी कुंडी दोई भाईन दे दिनो, एक जको शिखंडी गे ओर सोबत युद्ध किदो। हा, पण दोईन भाई बालबच्चा एक युद्धेम मरगो आणि एकेन शेरोग यो मंत्रेती बालबच्चा म्हणून निर्माण किदे। कारण विचित्रवीर्य आणि येंदुर धृतराष्ट्र आणि पंडू कुहे व्यासे कंती ये व्हे। पण हाई वे नंतर पंडू राजा स्वर्गेन चलेगो, आपण किदे तो, हा, वत काही मळच। न तर काही मळेनी करताणी केच पंडू राजा निरोप दे मेलो, निरोप। पंडू राजा निरोप दे मेलो, येते करो करन के मेलो रा। पंडू राजा निरोप दे मेलो, येते करो करन के मेलो रा। पंडू राजा निरोप दे। दे मेलो। ए नारदेरी स्वर्गे माही फेरी। नारद वात सांभळनी मारी। जानवत हानू के मेलो। पंडू राजानी रोप दे मेलो। आहा। या हाई वात घणो महत्वेर छ। हमारे याडी सवासणी छ नी, घणो महत्वेर छ। आज थोडसं के जनच हमारो भिया मन विचार रो तो जे 16 मुकाम पडच, 247 योजन चालणू लागच। वो मुकामेर नाम बी छ, पण गरुड पुनारी वात कत माथो दुखाणू। अन कसो जे काई कराई सांभळेर छेचा, अन how सांभळेर मनख्यान येंडे दकाळ, कराई सांभळेन मळे नी सो। आपण वरलो परलो, वरलो परलो सांभळेर सव लागे बीच। हा, करताणी के जो वात कळे नी। करताणी के छ हमार भ्या के लागो, 16 मुकाम पडच भ्या, आज आपण याडी चलेगी नी। जे दन गीच काई, वदनेती प्रत्येक मिनान एक सवासणी याडी खराते जाणो। कतरी? एक सवासणी। 12 मिनारी 12 सवासणी खरायरो। हा, अन आजेर 12 मिनान एक पुण्यतिथि करेरो। वो 12:30 वाजता वो याडीन हाथ लावचो और लेखा जोखा करताणी पछ वन वाट लगावच। अन वत्ती आंग वोन मोक्ष। आणि 12 मिना ताणी हूँ ओर प्रवास रच, 10 दने ताणू घरेम देखच, कुण रो रच, काई कर रच, करताणी के छ, पंडू राजा निरोप दे मेलो, यज्ञ करो खरन, हैनू के मेलो, हैनू। के मेलो। ए नारद बतायो जन, काई केरो छनी पण वेन। बोल भाई बोल। निमितेन बाबा के मेलो। पंडू राजा निरोप दे मेलो। ए सारी भाई तो वो तो भळन। जैसे जैसे राजा जिंकन। धन बदला ताणी न मेलो। पंडू राजा निरोप दे मेलो। आहो, राजसूय यज्ञ करेर काई सोपा छेचा। राजसूय यज्ञ करेर सोपा छे, पण देशे देशे राजा जिंकताणी जन गावडीर घी येतो। आपण भजन बोल रे छा मात्र, पण एक बी गावडी छेचा। भजन हमार तो नेम छ, भागवतकार जर हे नी, भागवतकारेर घर जर गावडी ये, तो वन भागवत करेर अधिकार, न तो वन भागवत करणू कोनी वन। हा। आपण हुकुम केरे छा गावडीर गोबर काई, दूध काई। हा, दी खंडी, तार पग धोन पिणू हात्या कमाल छता। हा, मारकन दी तीन छ, म काई करू छु, केरडा येच नाकू छु, केरडी फुकट दे दूस। केरडी फुकट दे दूस, समाळ बा। काय समाळ होईन, हंबार गारेर मुंजाचा, आणि दररोज बांधनच रस। करताणी केच महाराज, हा, पंडू राजा निरोप दे मेलो, यज्ञ किदे, आणि यज्ञ करेर नंतर महाराज घंटा वाजो घंटा। काई? पांडवेरो यज्ञ पुरो वेन। स्वर्गेरो रे घंटा वाजन। दन दन आवाज रे आलो। पंडू राजा निरोप। अन्नदानेरी दिने पंगत। शुक मुनी आयो सनिवत। वाह भाई वाह। कोळ कोळ अन्न खामेलो। पंडू राजा निरोप दे मेलो। आहो, शुकमुनी फक्त इठी पत्रावळी पर अन्न खातो। हा, कारण सजना घरचे अन्न आणि बळेची घ्यावे मागून। करताणी केच सजनो, अशा प्रकारे स्वर्गेम घंटा वाजो, दन, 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 दन। आणि ओरो पुण्य जन हाती कसं लोक तेरवी पुण्यतिथी हाई करेन लागे न, तर आपण अंगाडी थोडा थोडा करते ते, पण आब येर माई काई वाईट छ? तेरवी करेन चावच, का करेन चावच? महाराज अन्नदान वच। ओरे माईती उतराई ये रात ईच पुण्यतिथी करेन चावच। बादेम काही मत करो। पण एक पुण्यतिथी, एक तेरवी किदे, कारण आपणेन कळे लागो। अंगाडी काही कळतो तो कोनी। करताणी केच अशे प्रकारेरो वो पंडू राजा मोक्षेन गो, पांडव यज्ञ किदे, यज्ञेर बाब मोठी कथा छ। लडी लेन वेळा छेचा, हा, एक याडी गीत बोलू छु म। म गीत बोलूच नी, काही मार पेलो यूट्यूब पे जाऊन गीत बोलू नी। कारण खाळ्यान भरपूर पाणी रे, कशन वावडीन येना लेरो कोनी? खाळ्यानच भरपूर खळखळ खाळ्या येवर, अन उगी वावडीन कशन येना लेरो नी भिया। हा, मर्दानी मनक्या छ करतानी एक बोलूचू शेष बोलच करन, नाही तर कराई बोलूनी, मार युट्यूब छे जा, कराई गीत बोलूनी म। हा, गीत बोलेन, हमार घरेवाळ, मार भेन, याडी शे बोलच। हा, वो बोलच आपण सांभळेरो। अन गीत सांभळेरो तो उनून लगा देरो। याडी तारो हसालो पाडो ए मंदिरे बा। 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 एक दन आजो फूक मारे जो, तारो हसालो गळे मा घाला लेजो, तारो हसालो गळे मा घाला लेजो। एक दन आजो फूक मारे जो, तारो हसालो गळे मा घाला लेजो। तारो हसालो गळे मा घाला लेजो। ए याडी तारी लोहाडी पाडी ए मंदिरे मा, याडी तारी लोहाडी पाडी ए मंदिरे मा। ए याडी तारी लोहाडी पाडी ए मंदिरे मा, याडी तारी लोहाडी पाडी ए मंदिरे मा। एक दन आजो फूक मारे जो, तारी लोहाडी माथे पा ओढा लेजो, तारी लोहाडी माथे पा ओढा लेजो। एक दन आजो फूक मारे जो, तारी लोहाडी माथे पा ओढा लेजो। तारी लोहाडी माथे पा ओढा लेजो। ओहो, ए या, तार लोहडी पडी छ। हा, कतरा तरी सामान खरो भ्या, आपण कमावाचा, आपण स्वतःन उपभोग कतरा लाचा। मार बेटा खाय, मार बोडी खाय, मार नात्या पोत खाय, हनु कोळ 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 ससान मिळाचा, आणि आपण नू चले जावाचा, ओर कराईज उपेग लानी। करतानी के छ, या, ध्यान रे, काहीच कोनी। याडी तारो बेटा बेठो ए मंदिरे बा। याडी तारो बेटा बेठो ए मंदिरे बा। याडी तारो बेटा बेठो ए मंदिरे मा। याडी तारो बेटा बेठो ए मंदिरे मा। एक दन आजो फूक मारे जो, तारे बेटान आछी आछी वाता केजो, तारे बोडीन आछी आछी वाता केजो। एक दन आजो फूक मारे जो, तारे बेटान आछी आछी वाता केजो। तारे बोडीन आछी आछी वाता केजो। या, तार अपेक्षा छ, पण याडी काही होटो आयावाळा कोनी। आपण कतराई वर भजन गाय, आपण सेवा भायान हाक मारा। या, वो याडीन बी सुख दन, हमनेन विचार करतानी। कर कृपा दखालेस वाटो, भारी बिकट मायारो घाट। कर कृपा दखालेस वाटो, भारी बिकट मायारो घाट। कर कृपा दखालेस वाटो, भारी बिकट मायारो घाट। ए तारी कृपा रे धरे सेवक। ए हा। भजनेन हुबोच बालक। वाह भाई वाह। अंधारे मा दिसायेनी वाटो। बिकट मायारो घाट। कृपा दखालेस वाटो, भारी बिकट मायारो घाट। आहो, ए सेवा भाया, वाट सुसरी कोनी रे, किमी धासरेचा रे हमारो, काही आळो, काही आळो सेवा भाया, कारण तू कृपा कर रे, वाट दुसरी दिसारी कोनी, किमी भडकरेचा करतानी काही आळो भ्या। हा, भारी बेजारी आज। हा, भारी बेजारी आज पण पचकळच। तम देखो, कठाळे आणू, दररोज खाणू, कठाळे आणू, दररोज खाणू। आपण एखांदान सपडा गो तो हळीसन भडका द्यावं ना। हा, मामा, कठाळ्या भडका द रे, आयनू क्या? अरे, जो हाते माहेन जत्रा रोपण मेलताय वत्रा मेले हा, उभी नूज करे आलो छ। घणे एवढी उडी फरेच होता, घणे नाटे। बेटा सपडा गोस खपका। म कोनी केरो, मारी ती झोडी ती तोडी ती निठुर, ये माते किंकर बहु साल, ये माते किंकर बहु साल। आता मजा वाटच, पण वत घणो झुडत तांडरो। हा, हा। मारिती झोडिती तप्त भूमीवरी चालविती बाही, अग्निस्कंभा बाही लोळविती। हा, हा। घणो छ, कारण तपे हुये तेलेर माही नाकच। वो काई सोपा छ काई? यमपुरीर चित्र लगाव घरेर माही। पछ कळच। करताणी केच, हे सेवा भाया, तार करपा रे दे रे, हमार दिशा भुलाई न चाळो, हमार वाट भुलाई न चाळो, हमार नीती न भुलाई चाळो, हम वाईट वाते नांदी न लागी चाळो। हा, के करताणी केच, म तो अंगाडीच केलो, म लोक खुश करे सारू भजन कोनी करेवाळो, म सेवा भाया सारू भजन करेवाळो। मार सेवा भायार करपा रे, लोक खुश वेताणी काई 11 रुपया न 12 रुपया दे, घणेच खुश रेगो तो 15 रुपया, घणेच खुश रेगो तो 21, घणेच 51, पण उदी न तो। हा, बाईना सारी ही, हा, घरेती आछो रेणु, पण वोर मालक खुश री चाळो असो वागणो। बस, मालक हाते मग तो सारी वात, वो मालके सारू भजन करणो। केर सारू, वोर सारू करते समाजेर काई। आप लोक हसत मजानच विषय वेगो। महाराज लोक सवार के नाचेन लगाडे हमनेन, नाचरेचा, सवार के कपडा काढन नाचो, आपण नाचेवाळ? काई काई भजन कर्या। नाचेवाळ लोक तो काई के, करताणी केच कोनी, भजन मर्यादार रेणु। हा, एर माई करताणी कर कृपा दखाळेस वाटो। कर कृपा दखाळेस वाटो। ए अति त्रास गोठणीर जीव। सेवा भाया आयन तोन किव। काम क्रोध आडारेच वाटो। कर कृपा दखाळेस वाटो। अशा मनशाती छेनी जरा शांती। माया मोहेम पडीच भ्रांती। पापेरो फोड नाक माटो। कर कृपा दखाळेस। ए शरण आयो छु तारे चरण। माया मोहेती लेजो तारण। पापेरो फोड नाक माटो। कर कृपा दखाळेस। ए शिवदास केरो जगदीश। ए हा, हा, हा। मारेती मत करीस। वा भाई। मन चुका दये मेरो घाटो। कर कृपा दखाळेस। ए सेवा भाया, हमाती रीस मत कर, तू जगदीश छे, फक्त मायारो घाट चुका। अन सेवा भाया केला हो, मन शरणा म चुकावू कोनी काई? मन शरणा जो। हा, हा। पण आपण जर एकडी धासू कर्या तू केला, कोनी महाराज। करताणी केच, भजा भजा रे सेवा भाया रे नामे। भजा भजा रे। ए कामे माई रे काम लेलो भायारो नाम। जप कर ओम सोम मिटा मनेरो भ्रम। पुण्य कर पाप तारो हुये रे वजा, नामेन भजा। भजा भजा हो। आहो। भजा भजा लोक ये खायर भजा। भजा, ओ सेवा भायान भजा। करताणी के पुण्य करो, पाप तमारो हुये रे वजा। वो पुण्यती पाप वजा वछ। उन सेवा भाया तारण ले जावा, तारण। ले जाओ। भजा भजा हो। भजा भजा रे। साधु संतेर गवाही लेल हरादे माही। शुद्ध कर तारो मन लेल भजने रे माही। पुण्य कर पाप तारो हुये रे वजा। नामेन भजा। भजा भजा रे। आहो, साधु संत केन चले गे महाराज, निर्मळ मन करा निर्मल। कारण आत भारती आपण कपडा स्वच्छ छ, पण माईती निर्मळ चावच। हा, जुने लोक केदस अन बाई मनक्या बी केदस। उचेती मुठे बोलच, पण पेटेम मेल छ वरे। पेटेम मेल म्हणजे पेटेम कपट छ। का? हा, उपरेती कतराक धोया, माईती निर्मळ रा। नहाए धोए क्या हुआ, मन का मैल न जाए, मीन सदा पानी में रहे, धोए बासन जाए कबीरा। ए धोए बासन जाए रे, धोए बासन जाए कबीरा। ए धोए बासन जाए रे। हा, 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 हा। धन शुद्ध वच दानेती, तन शुद्ध वच स्नानेती, अन मन शुद्ध वच प्रभुर भजनेती। ये शुद्ध करेरी छ। प्रभुर भजनेशिवाय मन शुद्ध वेवाळ छेई। चा करताणी ओ सेवा भायार नामेन भजा नामेन। भैरो। नव कलचार मुक्ती हानू केगीच श्रुती। पाप भळ नामेती, नामे कन मळ शांती। लाखो जीव तर गे अनुभव दादा। नामेन भजा। भजा, भजा रे, सेवा भायार नामेन भजा। भजा, भजा हो। आहो, ए नामेती लाखो जीव तरगे, लाखो, आपणो विश्वास चाव। हा, नामेती लाखो जीव तरगे छ। हा, करताणी पछी अनुभव ताजा अनुभव। शिवदास महाराज मार दोष अनेक। आजो प्रभु सेवक सेवा भूगो बालक। सत्कीर्तीरो जगे माही लगाड धजा। नामेन भजा। भजा, भजा रे, सेवा भायार नामेन भजा। भजा, भजा हो। सेवा भायार नामेन भजा। ए शिवदास महाराज मार दोष अनेक। ए हो। आजो प्रभु सेवक सेवा भूगो बालक। सत्कीर्तीरो जगे माही लगाड धजा। नामेन भजा। भजा, भजा रे, सेवा भायार नामेन भजा। भजा, भजा हो। नामेन भजा। आहो, करताणी हे सेवा भाया, तार सेवा हुए सत्कीर्तीरो जगे माई धजा लगाड। कारण मनख्या मर जावच, पण कीर्ती, हा, कारण मूर्ति तो जात रहे लेकिन कीर्ति कभी न जात। करताणी कीर्ती लार मेला आणि खर कीर्ती भगवानेर आशीर्वाद शिवाय वेवाळ छेई। चा करताणी भगवानेर नाम आपण भजने टीप लखाचा काई पत्रिका, भजन विये, काई विये? भजन विये आणि भजन भगवानेरो रस। करताणी जिस भजन में प्रभु का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में प्रभु का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में हरि का नाम न हो, भजन को गाना न चाहिए। जिस भजन में प्रभु का नाम न हो, भजन को गाना न चाहिए। चाहे बेटा कितना प्यारा न हो, उसे सर पे बिठाना ना चाहिए। चाहे बेटी कितनी प्यारी न हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए। जिस भजन में प्रभु का नाम न हो, जिस भजन को गाना ना चाहिए। जय हो। जिस भजन में प्रभु का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। हो, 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 हो। सूत्र के दिने, बेटा एक रे दन कतराई प्यारो रे, ओन माथे बसारे छेई चा। हा, लालयेत पंचवर्षानि, अब संस्कृत श्लोक घणो केतो कोनी भाई। 10 वर्ष, 5 वर्ष ताणू लाड करणू, 10 वर्ष ताणू ओन मारणू, अन 16 वर्ष आंग धग्गो तो भाई हिशोबेती रेणू, न तो वठा वठान पटक नाके। अब एवढा भलो छोरा, एर सोबत जोर काढेन जमच काई मन? पण नेम छ, 5 वर्ष ताणू मारणू, 10 वर्ष ताणू काई करणू? हा। ओन लाड कराणो, पण 16 वर्ष रेगो तो हिशोबेती मित्रे नाही, मित्रवत आचरेत पुत्रः, असो नेम के मेले छ। करताणी केच, बेटी कतरी प्यारी जर रे, तो ओन घर घर भार हिंडे देर छेई, एक नेम के मेले छ। ईच कोनी काई? चाहे पत्नी कितनी प्यारी न हो, उसे भेद बताना ना चाहिए। चाहे भाई कितना बैरी न हो, उसे राज छुपाना ना चाहिए। जिस भजन में प्रभु का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जय हो। जिस भजन में प्रभु का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। हो, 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 हो। टाइम भरपूर वेगो छ। दाड़ा बी 4-4, 5-5 घंटा बोलणू लागच। हा, महाराज बोलेवाळो सूं जी, करताणी की हाई भजन बोलताणी आपणो कार्यक्रम समाप्त करे छ। का, चाहे पत्नी कितनी प्यारी न हो, उसे राज बताना न चाहिए। फिकर केर छेई। अन भाई कतराई वैरी रे, ओन ओती काही भावाचं खायचं नाही, देवाचं खायचं नाही, गावाचं खायचं, भाईरो, देवेरो, गामेरो कराई न खाणो। हा, तम देखो, पत्नी कतरी प्यारी रे, ओन वात केदी नी की वात फुटेशिवाय रेनी। वात फुटेशिवाय रेनी। म कोनी केरो, स्वभावच, आप तम मारपेक्षा हुशार छो बाई हो। हा, काई मार दादी साथ बेठी। नाही दादी, खरो वात रच काई? का रेनी? धर्मराजारो श्राप छ। धर्मराजारो श्राप छ बाई मनख्यान। जे वेळेस कर्ण मरगो, कुंती रोये लगी, जना धर्म के लागो, याडी का रोरी छी? जना के लागो, बेटा, तमेन लागो तमारो वैरी मरगो, पण तमारो मोटो भाई येतो रे। जना धर्म के लागो, याडी आंगाडी कस तू, मोटो भाई येतो तो मारतोच कोनी, राज्य दे देतो। अतरा उदार येते। तम देखो बाई मनख्यार पेटे मात सपाटी। एक मार सरीको महाराज रे, आयो तांडेम, अन सहज ओडी संडासेन गो, अन एक गावडी चररी ती। धनेम चररी, भाटा मारून टांग तुटगी। एक बाई देखली ती। बाईन केला, बाई, एकच कर, तार भाई नाही छू, तांडेम जान केस मत। हा, या, म कशन कुण, मार काई बन, घरेर बाटी खायरो, लोकून धोळो धोयरो। यो भारी बोलच है नो। काई बन छ के लागो। अन ओरती आळी पकडी, बबे, महाराज, काई, महाराज काई, गावडीन भाटा मारो, टांग तुटगी। अन मन को केरो, केनी मत क, म कशन कू, मार काई बन। केहेवाळो कोनी, ओन छोडी, रमणी बाई, हो जा, काई, महाराज, गावडीन भाटा मारो, टांग तुटगी, अन मन केरो, केनी क मत, म कशन कू, मार काई बन, घरेर बाटी खान लोकूर धोळो धोयरो, केवाळ कोनी, 17 जणीन के मेले। अन येनून वात केरे नी काई छी जा, येंदूर कत छ, डबा भरी, आयच काई येतो ना। से मीटिंग होतो। हा, तमने ना सोचाव छ, कोनी? हाय, आ सोचाव चिल्लर खेळ। आब जमे भजन। कोनी? कतरा हेटान बोल्या रे, कतरा हेटान बोल्या, कतरा भजन कर्या। से मीटिंग होत छ, तुम्हाला म्हणजे काही फलाण्यार बुडी दोर सासू नटा पकडन मारीच कच। ये वात वत वच। करताणी केच, पत्नीन वात केर छी चा। अन येंदूर रमेश भ्या आडे आस, येंदून जर पेटे मायर वात काढेर येनी, वो काढचच। हनुमान बेस जावाळ, बाटी वाळ देवाळ। ए, खातो जो, ए, खातो जीवेन, मन देखे ना जन काई येतो तू। अनु कच घुलावच, घुलावच अन पच कच, नी, काई वात येती। मन खाकच गचा बेस नी। अन मन कोनी केहाळो? या, अन मनही कोनी केहाळो। अन के दस मन। फस गया। असो चिल्लर चालर घणो, पण काई ओर माई फायदो, करताणी केच, पत्नी कितनी प्यारी ना हो, उसे भेद बताना न चाहिए। करताणी केच, जिस माँ ने तुझे जन्म दिया, दिल उसका दुखाना ना चाहिए। वाह भाई, वाह भाई। जिस बाप ने तुझको पाला है, उस बाप को सताना ना चाहिए। जिस भजन में राम नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में प्रभु का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। चाहे कितनी अमीरी आ जाए, अभिमान करना ना चाहिए। चाहे कितनी दरिद्री आ जाए, भगवान भुलाना ना चाहिए। जिस भजन में प्रभु का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में प्रभु का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। करताणी वो परमात्मार नामेर भजन छ, ओ सेवा भायार नामेर भजन छ, कारण याडीर निमित्तेती ओरो भजन कररे छा, आणि ओ भजनेरो पुण्य ओ याडीर पदरेम पडू। एक सूत्र, कारण आजेर जे 22 तारीख छ, लारेर जे 22 तारीख चलेगी, हा, तो 22 तारखेन रामेर मूर्ति स्थापना, राम मंदिर वेगो, रमेश भ्या, 1,32,000 मनख्या मरगे ते। कसे सारू? 1,32,000 मनख्या मरन बी हाव मंदिर येरतो कोनी, पण 22 जानेवारीन पूर्ण मंदिरेर काम वेगो। महाराज, तम हम तो भजन रामेरो कदेच, हा, पण मुस्लिम सुद्धा रामेर भजन केदे तम यूट्यूब पे। हा, करताणी एक चुटका सबरीर बोल दूचू। हा, खूब काही भजन छ। ईश्वर सिंग बापू रामायण मायर दादरा वगैरे घणे छ। पण एक चुटका बोल दे का? मारे झुपाडीरो भाग आज जाग जाहे राम आहे। मारे झुपाडीरो भाग आज खुल जाहे राम आहे। मारी झुपाडीरो भाग आज खुल जाहे राम आहे। मारी झुपाडीरो भाग आज जाग जाहे राम आहे। ए राम आहे जना म तो आंगाणो सजायु ए। राम आहे जना म तो आंगाणो सजायु ए। राम आहे जना मारो आंगाणो सजायु। राम आहे जना मारो आंगाणो सजायु। दीवो लगान म तो दिवाळी मनायु ए। दीवो लगान म तो दिवाळी मनायु। दीवो लगान म तो दिवाळी मनायु। मारे जनमेरा पाप आज कट जाहे राम आहे। मारे झुपडीरो भाग आज खुल जाहे राम आहे। मारे झुपडीरो भाग आज जाग जाहे राम आहे। ए राम झूला झूलला तो पालाळो झुलायु ए। राम झूला झुलायो तो पालाळो झुलायो रे। राम झूला झुलायो तो पालाळो झुलायो। मीठे मीठे भजन म ओन सुनायु ए। मीठे मीठे भजन म ओन सुनायु। मीठे मीठे भजन म ओन सुनायु। हमारे करमेरा पाप सारी कट जाए राम आहे। मारी झुपडीरो भाग आज खुल जाए राम आहे। मारी झुपडीरो भाग आज जाग जाए राम आहे। हो, हो, हो। करताणी हे सेवा भाया पवित्र परमात्मा, हमार जीवनेर डोर तारे हात छ। करताणी तोन विनंती कराचा आणि तारे चरणी सेवा समाप्त कराचा। तीन ताल पवनेरो धागा। मालक तारे हो। ए अंकारेरो जोर देना। देवनारो घोर। सत भगतीती चाल देना। अब कोनी। अगना चुकी देख देरो, देना देसे डाग। असं बोलतो हमार मधुकर भ्या समती 51 रुपया देम आवच। धन्यवाद, धन्यवाद मधु भ्या। एखाणा कसो छ, सेवा भायार येगो तो पुन्हा रिपीट लेतो आईनी। पुन्हा एखांदन आपण लिया बामणगाम, उडी औरंगाबादे समोचू। हा, रिपीट, हा? दादरा कोनी रे दाद। हा। हा, हमार महाराजेर भजन लोक सांभळेवाळ छ। आपण काही तो कनेरो छ, कराई भी चालू छ। करताणी एर बादेम हमार मंगल महाराजेर, हा, उत्कृष्ट भजन वाळ छ। तरी वो आताणी उंदूर कार्यक्रम सादर करू, कारण मन भागवत छ, सवार परभाती लगे सुरू करू लागच होती काही छ। हमने double, double, double ही बोली ते भरपूर एगो, 1-1.5 वाजगोच काही को। 3 वाजती।